ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज दुरूग म एक ठन चुनावी सभा म किहिन कि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ला अवइया 5 बछर बर अउ बढ़ाए जाही। प्रदेश म विधानसभा चुनाव के प्रचार चरम म हवय। कांग्रेस नेता राहुल गांधी ह जगदलपुर अउ उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह भानुप्रतापपुर अउ कवर्धा म चुनावी सभा लीन। अउ उत्तर दिशा ले आवत ठंडा अउ शुष्क हवा के सेती अवइया 3 दिन के दौरान प्रदेश के न्यूनतम तापमान म 3 ले 4 डिग्री सेल्सियस तक गिरावट हो सकत हे। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के बड़े नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज दुरूग म एक ठन चुनावी सभा म किहिन कि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ला अवइया 5 बछर बर अउ बढ़ाए जाही। ए योजना म देश भर म करीबन 80 करोड़ गरीब लोगन ला हर महीना 5 किलो मुफ्त अनाज दे जाथे। योजना ए बछर दिसंबर म खत्म होवत रिहिस, जेला आज प्रधानमंत्री ह अवइया 5 बछर बर बढ़ाए के ऐलान करिन हे। प्रधानमंत्री ह किहिन कि केंद्र के भाजपा सरकार के सबले बड़े प्राथमिकता गरीब कल्याण हे। ओमन किहिन कि उंखर बर देश म सबले बड़े जाति गरीब हे। श्री मोदी ह आरोप लगाइन कि विपक्षी दल गरीब मन के बीच जातिवाद के जहर घोल के उंखर एकता ला तोड़ना चाहत हे। छत्तीसगढ़ म अभी ईडी डहार ले करे गे कार्रवाई के बारे म बतावत ओमन किहिन कि छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार अउ मुख्यमंत्री ला ये बताना चाही कि महादेव ऐप सट्टा घोटाला के दुबई म बइठे आरोपी मन संग उंखर मन के का रिश्ता हे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह पाछू 5 बछर म करोड़ों रुपया के घोटाला करे हे अउ राज्य के जनता ह कांग्रेस सरकार के भ्रष्टाचार ले त्रस्त हे। प्रदेश म विधानसभा चुनाव के प्रचार चरम म हावय। कांग्रेस अउ भाजपा संघरा दूसर राजनीतिक दल मन के नेता अउ उम्मीदवार मन ह प्रचार म जुट गे हवय। इही कड़ी म कांग्रेस के बड़े नेता अउ सांसद राहुल गांधी ह आज जगदलपुर म चुनावी सभा लीन। ये मौका म श्री गांधी ह किहिन कि कांग्रेस ह आदिवासी मन ले करे हरेक वादा ला निभाए हे। उहें, प्रदेश के किसान मन के कर्जा माफी संघरा ओमन ला धान के सबले जादा कीमत दे गे हवय। अइसने मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली राजनांदगांव जिला के सुकुलदैहान, मोतीपुर अउ मोहारा क्षेत्र म पार्टी प्रत्याशी मन के पक्ष म प्रचार करही। इही बीच उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह आज कांकेर जिला के भानुप्रतापपुर अउ कबीरधाम जिला के कवर्धा म भाजपा प्रत्याशी मन के पक्ष म चुनावी सभा लीन। दूसर कोति आम आदमी पार्टी के संयोजक अउ दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अउ पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान ह आज कवर्धा म पार्टी प्रत्याशी के पक्ष म प्रचार करिन। प्रदेश म विधानसभा चुनाव के पहिली चरण म 20 ठन विधानसभा क्षेत्र म 7 नवंबर के मतदान होही। भारत निर्वाचन आयोग ह मतदान के सबो तैयारी पूरा कर ले हे। पहिली चरण के 10 ठन विधानसभा क्षेत्र मोहला मानपुर, अंतागढ़, भानुप्रतापपुर, कांकेर, केशकाल, कोंडागांव, नारायणपुर, दंतेवाड़ा, बीजापुर अउ कोंटा म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। उहें, दूसर 10 विधानसभा क्षेत्र पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव, खुज्जी, बस्तर, जगदलपुर अउ चित्रकोट म बिहनिया 8 बजे ले संझा 5 बजे तक मतदान होही। पहिली चरण म 5304 मतदान केंद्र बनाए गे हवय। इही बीच पहिली चरण के मतदान बर माओवाद प्रभावित क्षेत्र म मतदान दल के रवानगी शुरू हो गे हवय। सुकमा जिला म आज कोनो-कोनो मतदान दल ला हेलीकॉप्टर ले भेजे गीस। जिला के अंदरूनी इलाका के मतदान केंद्र तक अवइया 2 दिन म 42 ठन मतदान दल ला हेलीकॉप्टर ले भेजे जाही। उहें, बीजापुर जिला के संवेदनशील इलाका म घलो कुछेक मतदान दल ला आज हेलीकॉप्टर ले रवाना करे गीस। जिला म 34 ठन मतदान दल ला हेलीकॉप्टर के मदद ले मतदान केंद्र तक पहुंचाए गे हवय। प्रदेश म विधानसभा चुनाव म दू चरण म 7 अउ 17 नवंबर के मतदान के दिन संबंधित क्षेत्र म सामान्य अवकाश घोषित करे गे हे। ए संबंध म राज्य सरकार के सामान्य प्रशासन विभाग डहार ले आदेश जारी करे गे हे। आदेश के मुताबिक पहिली चरण बर 7 नवंबर के 70 विधानसभा क्षेत्र म सब्बो शासकीय कार्यालय अउ संस्थान म सामान्य अवकाश घोषित करे गे हे। एखरे संग निजी संस्थान, औद्योगिक अउ व्यावसायिक प्रतिष्ठान म अधिकारी अउ कर्मचारी मन ला सवैतनिक अवकाश दे जाय के निर्देश घलो दे गे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। श्रोताओं, चुनाव लोकतंत्र का पर्व होता है और इसमें सहभागिता हम सबका धर्म है। छत्तीसगढ़ की मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ने छत्तीसगढ़ के सभी मतदाताओं से अपील की है कि वे विधानसभा चुनाव में अपने मताधिकार का प्रयोग अवश्य करें। मेरी सभी मतदाताओं से ये अपील रहेगी कि ए बार वोट देने जाओ जी, चुनई तिहार मनाबो जी। अवश्य रूप से आइए और इस त्योहार में अपनी सहभागिता दें और पूरी कर्तव्य निष्ठा के साथ में इस जिम्मेदारी का निष्पादन करें। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म विधानसभा चुनाव म मतदाता मन ला जादा ले जादा संख्या म भाग ले बर निर्वाचन आयोग डहार ले सरलग जागरूकता कार्यक्रम कराए जावत हे। इही कड़ी म कोंडागांव जिला के कोकोड़ा जुगहनार म लोगन ला मतदान बर जागरूक करे बर दौड़ प्रतियोगिता कराए गीस। ए मौका म ग्रामीण मन ह "मतदान हमारा अधिकार है" के नारा लगावत दौड़ लगाइन। उहें, राजनांदगांव जिला म शिवनाथ नदी के तट म मतदाता जागरूकता बर दीपोत्सव मनाए गीस। ए दौरान रंगोली बना के अउ दिया जला के लोगन ला मतदान बर जागरूक करे गीस। प्रदेश म किसान मन ले समर्थन मूल्य म धान खरीदी 1 नवंबर ले शुरू हो गे हे। 3 दिन भीतर प्रदेश म किसान मन ले लगभग 90,000 मीट्रिक टन खरीदी करे जा चुके हे। मार्कफेड के मुख्यालय म समर्थन मूल्य म धान खरीदी बर राज्य स्तरीय नियंत्रण कक्ष बनाए गे हवय। नियंत्रण कक्ष के टेलीफोन नंबर 0771242540 अउ 2425463 हवय। नियंत्रण कक्ष म पदस्थ अधिकारी कर्मचारी मन ह लोगन ले मिले शिकायत, समस्या अउ सुझाव ला लिख के विपणन कक्ष के प्रमुख अधिकारी मन के आगू प्रस्तुत करहीं। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सब्बो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म दंतेवाड़ा जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दूनों बुलेटिन ल आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अब जाड़ बाढ़त हे। उत्तर दिशा ले आवत ठंडा अउ शुष्क हवा के सेती अवइया 3 दिन के दौरान प्रदेश के न्यूनतम तापमान म 3 ले 4 डिग्री सेल्सियस तक गिरावट हो सकत हे। संगे संग दिन के तापमान म घलो 1 ले 2 डिग्री सेल्सियस तक गिरावट दर्ज करे जा सकत हे। इही बीच मौसम विभाग ह बस्तर संभाग ल छोड़ के प्रदेश के दूसर जगह म मौसम के शुष्क रहे के संभावना जताए हे। उहें, प्रदेश के उत्तरी भाग म बिहनिया कोहरा छाए के घलोक आसार हे। अब थोरकुन समाचार सार म। बीजापुर विधानसभा क्षेत्र म जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के 30 अउ कांग्रेस के 20 कार्यकर्ता मन ह भाजपा प्रत्याशी महेश गागड़ा के आगू भाजपा म प्रवेश करिन। कोरिया कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी विनय कुमार लंगेह ह हाई स्कूल करजी के स्वामी आत्मानंद उत्कृष्ट विद्यालय पटना के प्राचार्य ला आचार संहिता उल्लंघन के मामला म निलंबित कर दे हे। इही जिला के बैकुंठपुर विधानसभा क्षेत्र के रिटर्निंग ऑफिसर अंकिता सोम ह कांग्रेस प्रत्याशी अंबिका सिंहदेव ला आदर्श आचार संहिता के उल्लंघन करे म कारण बताओ नोटिस जारी करिन हे। बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र के ग्राम बुर्जी म सुरक्षा बल ह 3 किलो के आईईडी बरामद करे हे, जेला मौकाच म निष्क्रिय कर दे गीस। बिलासपुर जिला के आने-आने थाना क्षेत्र म फ्लाइंग स्क्वाड के टीम ह जांच के दौरान 15 लाख रुपया नकदी अउ 1 किलो चांदी बरामद करे हे। उहें, रायगढ़ जिला म घलो करीबन 3 लाख रुपया के नगद राशि बरामद करे गे हे। अउ सुकमा पुलिस ह मलकानगिरी रद्दा म गाड़ी मन के जांच के दौरान 2 कुंटल गांजा बरामद करे हे, जेखर कीमत करीबन 20 लाख रुपया बताए गे हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज दुरूग म एक ठन चुनावी सभा म किहिन कि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ल अवइया 5 बछर बर अउ बढ़ाए जाही। प्रदेश म विधानसभा चुनाव के प्रचार चरम म हावय। कांग्रेस नेता राहुल गांधी ह जगदलपुर अउ उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह भानुप्रतापपुर अउ कवर्धा म चुनावी सभा लीन। अउ उत्तर दिशा ले आवत ठंडा अउ शुष्क हवा के सेती अवइया 3 दिन के दौरान प्रदेश के न्यूनतम तापमान म 3 ले 4 डिग्री सेल्सियस तक गिरावट दर्ज हो सकत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।